दन्नू ता कत्था रे, एकदम धरती पृथ्वी एकदम जलोतर और जलोतर रहचा, गोट्टे राजी डूबा रहचा, अन्नु आलर तेरा कुछ मनवार मा रहचा, अन्नु जलधर नू महादेव और पार्वती कुद्दा लगिया, गुफा नू, अम्म बिच्चे नू। तब उन्दुल एन्ने महादेव और पार्वती टकरारा केरा, तब बाचर की नीन हकदय, तो एन हकदन महादेव, नीन हकदय, पार्वती हकदन। तब आर दुई झन मिलरर की रआ हेलरर। तब अक्कु रहते रहते बअना कि मला अक्कुन इदिन मा नमा गे सेवा नना गे मा ननोत होले कोनो नमन ने कुछ बाचर तेकर बाचर मला कि अम्मन बत्तोत और ख़ेख़ेलर मेनखा कमओत बाचर की आर पलान कमचर। जब अदिन कमआ शुरू नंजर, तब आद आर बाचर एकासे ननोत, तब आर बाचर कि मला से दिन महना की दिन, मथना की दिन ख़ेख़ेल कमना मनो। तब आर पलान नंजर की अलवारी पड़तन आर मंधइन कमचर और शेष नाग, बसु नागन एप और ओन तरा राकस और ओन तरा देवतर नतगा हेलरर। महते, महते, महते उन्दुल दिन भर न तो 12-1 बच्चा केरा बूटी एन्दरा हूँ ख़ेख़ेल ही पता मा लग्गी। तब आर सोचर कि मतलब कि ननो और फिर दोपहरा बार आर हेलरर। ई बाचर कि नतगा हेलरर, तब नतगा हेलरर, तब आदे बिड़ना मइय्याँ ती लग्गा हेलरर, गरमारा हेलरर, तब आदे शेष नाग बसु नाग ही दिक, मतलब फेन फेन उलगर हेलरर। अन्नु बाचर कि अगर ई फेन चइल काओ समुंदर नू, तब तो दुनिया लाय मनो काओ, इंजो ककड़ो हर जीव जंतु रई जमा खतम मनो काओ बाचर की शंकर भगवान से कन के केरस तंग्है शंख ती आ फेनन बिच्चन झोकचस। झोकचस यार एसन लेभड़ोन लाग लेभड़ोन अन्नु भी गरा रई, नुकसान मनो। बहुत जीव जंतु खेबो काओ बाचस की आस, मतलब आस तंग्है बैनुम तानी मुंडस और उल तरा अम्बा काले औंगे डेब्बा खत्ती नरटिन चिपचस औंगे तीन गो महादेव सी चिन्हा रई अक्कुन हूँ गला नू। अच्छा। ये दे भगवान। तब धीरे, धीरे, धीरे मतलब कि अम्मत बत्तिया और ख़ेख़ेल एथरा आएगा, ख़ेख़ेल एथरा। तब महादेव से बाचस कि पार्वती कला अक्कु ख़ेख़ेल बंचा केरा कला नीन मतलब कि सिंदरी बेंजाय मतलब धरती। अच्छा। हाँ, तो औंगे मत जब भी पूजा मनी तो तीन टिप्पा सिंदरी चिअनर अक्कुन गूटी। तब अस्ते कन्ने मनते मनते अद ख़ेख़ेल बंचा, ख़ेख़ेल बंचा, तब आर बअनर कि अक्कु गा जब तक आल मतलब कि मा कमओत कोई जीव जंतु नमन सेवा नना गे, तब तक तो कोनो उपाय मल्ला। तब आर बाचर कि मतलब अक्कुन ख़द्द ही महादेव सिन बाचर कला नीन कमके आल। तो आल ही मूर्ति कमआ शुरू नंदस। तो आल ही मूर्ति कमदस, तो कमदस कायदस मला। तो ई घोड़ो राम बरई की तिरखी ची। और कमदस की बरदस, तेकर पार्वती बई मूर्ति निंग्है कइया महादेव मला, एन्दरा जानवर बरई की तिरखी ची। तब खाया पड़ला ले। हने पार्वती बाचा मला, से नीन ओन्टा भैरव बीर कमआ, तब आहे अल्लन। अच्छा। कमचा। महादेव अल्ला ही सिरजन चिच्चस आगे आलर ती। अच्छा। अल्ला ही सिरजन चिच्चस, तेकर आद अक्कु घोड़ो जे पाठ तक तिरखा गे बरई होले, आद भू भू बादे कुदाबआ हेलरा, कुदाबआ हेलरा तब आहे मूर्ति खइया, और अच्छा। खइया तब आहे खाया हेलरा खने आगे मादर का धमा खाई बीचा खने आगे बसियर बुसियर के झोलचास। खने माधा तर ओरो गुट्ठी बरियार मंजा बना किया खेदकू। अच्छा। चा अंगली उठी और खेदता अंगली उठी हूँ, आंगन बरियार मंजकी रई तनिकन। अच्छा। बा झोलरा यार, इदिन ने बानर के तेंगना। अच्छा। तब आद बंचा केरा हनी घोड़ो रोकचा इच्चा, घोड़न अल्ला रोकचा इच्चा। तब औंगे अल्लान बअना रई के भी अक्कुन गूटी बअना के अल्ला ही, जेखा अपन चइल का मोहन, उन कमर झंडा अस्तेक मा बंगो। तब अल्ला ही अल्ला रोकचा की अल्ला ही जियन, मतलब कि कमा गे खायदा गूटी रोकचा। एकसा की घोड़न मा तिरखा इच्चा, तेकर आदे अन्नु जिया सज्जर, जिया सज्जर तेकर अक्कु आलर नना आना हेलरा। जहाँ तहाँ मतलब अपन पूरा ओदो समाज जैसन तैसन नना के आगे अपन खेती बाड़ी काम रही ता नना की, नना लगी अदिन बअनर की, ते सरू परता नू रआ की आर खेती बाड़ी जे भी अपन पोदो समाज जे नना लगी घासी पोरा नना लगियर, चीज बात पोसा ओसा की हमरे चलना लगियर। तो असन रहते रहते कुछ दिन मंजा केरा, अन्नु लिट्टी बीरी छत्तीस, ई तम्बस जे रहचस, आस बहुत बीरस रहचस। सहाय धर्म में। ये तो मारे में अन्न धन जो भंडार में, तो अन्न धन एरके भगवान, हवा बस्ता। तब आदे नना लगिया, नन्ते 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 आया, मतलब नना ना हेलरा, तब अक्कु एन्देर मंजा। ई ओन्टा सेम्बाली मन उंडिया, ई सरू परता नू। आर मतलब तो चरवा बजवा इयर के एन्देर मन ना केरो, बाचर की आर छाकित मन करा सोझ का लगी, तब बाचर की मला से दिन तावा ती डबओत बाचर। खाजी तावा ती डबचर, से पुना तावा ती, ता दिन हूँ पार मंजा गे आर मइय्याँ काला सुरु नंजा। तो होरमर चरवा गुट्ठी एड़ा खापा कानर, या अड्डो खापा कानर, अतरम, परता तरम। अब आर के एन्देर मन हके बाना काले एड़ा एड़ा। तो डबचर चा, ता परतिया, आगे सुरु खेगना उरखा, तेकरा तीन खेगना उरखा की मइय्याँ जेकना मनते काला लगिया। तब जेकना मंजा केरा तब अन्नु सहदुल्ला ओड़ा डेरा नंजा। सहदुल्ला ओड़ा डेरा नंजा और एन्देर नना लिया, डेरा नंजा के उगता पगसी चाहे कुब्बी टोंगी ने खारे एन्देर जमन होच होच असन खोता अट्टा सुरु नंजा। खोता अट्टा सुरु नंजा, खोता अट्टिया ओकर बाद में आर खोता अट्टिया ओकर बाद में बीट इड्डा, बीट इड्डा के आर घोरनी घोरचा, घोरनी घोरचा ओकर बाद में आर मतलब कि कलगिया, कलगिया की हद के आर एन्देर नना हेलरा कि मतलब एड़ा किस छोटे छोटे खद्दर नू चारा आर मोख़ता सुरु नंजा। तब अन्नु चरवा बेसे नू आर बेटी बेटी तंगियो, मतलब तम्बस नू, किस छोटे रस्सा नू तम्बस नू होचा गा किस चीजा को। आस एसन बेचा कादस मला, गटी एसन खती खुती बेचना असन हूँ जित्ते कादस। तब अक्कु बअनर की अनियो एंगन, बअनर की साला बे बाबा छुआ ही, हुरमी उसन जिद्दस बार बार चिड़गिना, तो आस जानियो एंगन, एन्देर के एन्ने बअनर की मतलब कि बे बाबा छुआ बअनर। ता मा तिंगी, मा तिंगी अक्कुन तेंगना पड़ा रहा, एन्ने एन्ने बात होबो के परता मइय्याँ, जे सहदुल्ला ओड़ा रई मला, आदमी निवासिन होचा की चारा कम मोख़ा अच्छा। आस बाचस का जब एन्ने बात इतना दिन लाओ ने बाचस की, आ बीरस तैयार मंजस। तो तैयार मंजस तब बाद सहाय धर्म पे साखी बदल एन्ने मंजस सीधा धर्म देखो, तीनों भंडार में देखो, ते हवा अवस्था है जानो। तब बाद लआ गे बाचस के अक्कु लआ गे एन लओन बाचस, तो लआ गे आस केरस, मतलब कि बाचस कि नौ मन ही धन ही, और 12 मन ही तियारी कमचस, और 13 मन ही खड़ा। कमचस कि आस कादस मतलब मन तरा मला। आ हनी सहदुल्ला मन, मन रई सेम्बाली मन तरा। खने आयो ओड़ा चेंव, चेंव, चेंव बआ लगी झाप मतलब चिल्लरा लगी, खने बाचस कि एन्देर गे चेंव चेंव रआ दी। 12 एन 12 दन बाचस की, खन्नन गोखते गोखते अरगियस की, तीसरा, दूसरा खमान अरगियस की, आ सहदुल्ला ओड़न तीर चला बाचस, तब आहे कुक्कन लग्गिया और खनरा की खतरा। खतरा खने जे खेस उरखा यार, ढोढ़ा ढरी मंजा, नदी नाला यार जे आदि 300-500 मंजा, दुनिया भर यार पत्ता पहाड़ पर्वत मंजा, यार पल खतरा, तथा खतरा, जीव कला, दांत कला का किसी में नाद पाकी उत्पात अउलम मंजा। तब असन एमा ठिकनाय के लावचा, तब आ कन्ना गया सी, ए दिन एमा जूड़ी घाट मनते हुए सिर केरा लास्ट डाँड़। लास्ट डाँड़ को बित्ते, बित्ते, बित्ते आस के तो परेशान के कन्ना असन केरा। तब अक्कु आस कालते, कालते कादस मला तो हुरमी ती आगे सुरु नू ख़क्खरा, ए बकला। या बकला भइयो कि एंग्है कन्ना इतरा केरा दिन अक्का ईरका बरकन। एन्देर अक्का ने निंग्है कन्ना और फन्ना। एन अपन कुल ही चिता नू रअदन। बाचा खने खिंसारस केरस। तेकर अक्कुन खेद्दन अधारचस बकलन की खेद्दन धरचस की ख़ेड्ड तिरखियस और ते सन्ना तियस, ख़ने ओह, ओह, बाचा की चोचा, औंगे ओन्टे की मेसाम चुई होले, ओह, ओह, बई बकला। मतलब बैठ के उछलते ख़ने ओह, ओह करेगा। तब और कलाय निंग्है जिंदगी रेखते रेखते मुल्ला काओ बाचस की, बाचा महाजन। तब तनिकन आगे केरा तो हन्नी रहचा कांसी ही पूँप। कांसी ही धुन रहचा ख़ने, हर मंजस ख़ने हर भाई रे, ने आलर अगर बाकी जातरा लग्गी रे, बाकी बरआदन, बाचस लिटा बिगस ख़ने, आ बाचा की मला, मला ते भाई कन्ना नाखो और बाचा ख़ने मला इतरा में दे उत्तर कोना तरती आवाज केरा साथे साथे दे रगा मा केरकन इसन केरा दे। तब असन बस कला निंग्है ठीकेम तिंकर तो निमन कतनो उइयोर ख़ोतोर लेकिन निम्है पादन जिंदगी नू अठबआ पोल्लो। औंगे पोंडरा खिती ख़ल्ल नू कहियो मा नठरी। तब अक्कु आस्ते कालते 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 और आगे रस्ता है। एन्नेम टांगरा टांगरी नू आ चिर्रा राम बेद्दा मोख़ा लगिया ख़ने, ए भगना, एंग्है कन्ना ने एरोर, ईरकर, केरा दिन, ख़ने इतरम केरा, हन्नी उत्तर तरम। बाचस की तिंगियस ख़ने, ठीक तिंगकय भगना बाचस की आद ख़ेक्खन, आदे लेटा के सावाच करा, सावे चिर्रा मइय्याँ चिन्हा रई, चिन्हा अक्कुन हूँ रई बअनर कही। अच्छा। हाँ। तब आस्ते जब कालते कालते लास्ट डाँड़ केरस, तो लास्ट डाँड़ नू आसी कन्ना का खतरकी रई, तो अदिन मुड़ा मुक्का, मुड़ा कुकई, डेब्बा ख़ेक्खती का एकासे ओन्दा ओजनन हन्नी पेत्ता की खोपन नू उड्डा। होले आस केरस बाद लेटा बेरस बाद आस के एंग्है कन्ना बाद निंग्है कन्ना ने एन्देर अख़ोन, मल्ला होचका। बाकी याद टेक्चा के पार नंजर ख़ने बासे कला तो नीन एंग्है कन्ना नू उड्डकी मला तो नीन जिंदगी नू मुड़ा मुक्का रई चुट्टी कभी सोझ मा मनो, औंगे मुड़ा मुक्का रई कुक्का रई चुट्टी अकड़म उकड़म रई।